हमरा बहुत डर लागता आ हो बुचिया तू घर वाले पढ़े जाए खातिर निकल रहलू त ड्रेस सब पहले पेन कइलू अरे जान बुझ के ना पेनी है बड़ा समझ लो खींचल ना रहे जल्दी में निकले करे पढ़े का कोई नहीं है बड़ा ए बुची लेकिन बड़ी हमारा डर लागत है जन हमारो सास जाने हनु तो बोले लगे तार तो माई अपन के रक्षा निहन बोलेली। ए भाभी देखो प्लीज तू कहिया मत केहू से जाना तो हमर बियाह कइलू जाना तोर घर वाला हमरा के पढ़ल लिखल अरे हम तहार मजबूरी हम सब समझत नहीं जाना तड़ू ना एगो हमू लइका ले खूब प्यार करत रहे जान आ करत ना रहे अभियो करी ना लेकिन निस्तनिया नु उ फोने ना करेला हमरा भी कतनो फोन करम त ना करेला यही से तुम तारे से कहनी कि तू ही दर्द दे प्यार के उहे कर दर्द समझला समझ गलू ना। हां बुची हम समझत नहीं जान जे ओ नतिया के हम का करने किन के देनी का ना ओकरा खातिर कहनी लेकिन उ त हमरा के दागा दे देना घरे मम्मी हट फोनो छीन लेबे कर चलो मंदिर में कने आइल हुने मंदिर में इंतजार कर ली ठीक है ना। हां चल कोरी का आदमी देख ली है मारवाई लागती है मनतवा उसमें खाते नहीं थे मनतवा बुला देले बिया जगह पर हम आइए कोई नहीं चलो जवन होई तवन देखल जाई का कइल जाई चलो या ओकरा से कैसे हम बियाह करब हम तो फंस गइल बानी बुला के ओकरा से यही से प्यार ना करे के चाहिए सोच समझ के करे के चाहिए। अच्छा चलो जवन होई अब तो होखबे करी चलो देखल जाओ का कइल जाई आगा के 10 बजे के टाइम देले बानी बोलैले बानी यही के टाइमो होते टाइमो होइए चलल बा काहे सुनो भैया ठीक बा भैया हाल बा बदन भैया ठीक बा हो ठीक बा नो हां अपन कह कुल समाचार बैठो तब और सब बताओ लोग हमनी का समाचार तो कुल ठीक है बा अरे नहीं जात नहीं बड़ा है का बात बा बोलो। अच्छा अब ऊपर के बोलैले बानी दोस्त के आवे वाला अच्छा ठीक 9 में पढ़े अच्छा बोलैले बानी 10 बजे अच्छा मंदिर पर आवे वाली बिया 9 में पढ़े के बहाना आवत है के अच्छा हां पति शादी करे देखो एगो तो तू गलती कइलो का चीज गांव समाज के अंदर ऐसनो काम कइल जाला। अब बताओ उ सब घर के लड़की हो और पढ़े आवतिया तू ओकर संगे ए तरीका के व्यवहार करबो गांव समाज का कही सब कुछ देखे थे ना सोचे वाली बात नाबालिग लड़की बिया हैं नौवा में कहत पढ़े नौवा में हां तो बताओ कि लोग दुनिया तारा के का कही ई बताओ। हां समाज को बताओ मान लो बोल देले बानी आ वो आवते दिया बबुआ कृष्णा। हां भैया ई तो जौन कइल ह ई समाज के विरुद्ध बा ठीक नु तो का करी अब कह दिया ना करब शादी तो जाके गंगा जी में डूब के मर जाए कटी जाए अब का करी बताओ। अब तहरा विषय में हम तो सोचे पर मजबूर हो गईनी गांव समाज के बात बा आ जवार के लड़की हो कितना भद्र बात बाई ऐसे तहर लो पढ़ल लिखल आदमी बड़ल आज के जमाना में ऐसा गलती ना करे के चाही तो उहे सब परिवार के लड़का कहाला। खैर ठीक बा अब तो मान ल के जौन कह दिहल वो बात के मान ही के पड़ी तू भाई बड़ नहीं बड़ा अब तारा खातिर अब जौन होई तो देखल जाई। चलो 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 लोग चलो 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 धूमधाम से शादी होई। चलो चिंता मत करो तार बियाह पूरा गांव धूमधाम से होई। हां को गोड़ दुखाता चलो चलो थाक गइल बनी धीरे धीरे चलो घबरा मत लो अब तो मंदिर नजदीके आ गए चलो हां दिक्कत ना होई बियाह चलो बोलैले बनी चल 10 बजे चिंता मत करो आराम से चलो 10 बजे बोलैले बनी ए जे बोलैले बनी मंदिर में होई लेकिन बैठो बैठा लोग मंदिर 10 बजे के टाइम 10 बजले बा टाइम होते अब तो अइबे करी हसनु जब टाइम हो गेल बा तो अइबे करी हस अब का चिंता 5 मिनट और हां हां जा मत हां नंबर बाटे जा मत हम जाए के नहीं बड़ा मेहनत से ना तो तार प्यार अमर हो जाओ नहीं करे आई बस लावते हुए रुका ना फोन कर लेता देख तो कबे तू कोई रुका धोखा ओखा नानू दे ना धोखा दी देखे फोन लगा अरे तो कितना देरी में आई बस बस आवते भी है
स्विच ऑफ बतावता सूच बतावता हां मारना ना ना नहीं पूरा देरी आज बात भइल ह देखिया ए बाबा मोबाइल चार्ज ना रहल ह तो चार्ज में लगैले होई देखिया ऐसा में बहुत कुछ होला। ना ना आई हम तारा के छोड़ी के कहीं दूसरे के लेके भाग जाई या तू इज्जत बैठल बैठल कोड़ दुखाए लागल। खबरियों के पूर्व आई वो नारायण गुजार कॉल इंतजार कर 5 मिनट और बा टाइम 10 बजे में अभी टाइम पे 5 मिनट देख ले ले 10 आवे में 10-15 मिनट लेट होला राहो घाट में त केहू नहीं खेलौकत एजा से। अच्छा राह घाट में तो रास्ता कोई गनु बा अच्छा, राह घाट मेन रास्ता से ना अच्छा, तो के तब 10 मिनट और देख ली। देख लियो जा हां हां रुक जा 10 मिनट और देख लो आइबे करे कही तो का बबुआ का भैया बैठल बैठल त 3 घंटा हो गई। अरे हमहू बेचैन भाई आवत नहीं थे अभी से ना ई तो देख ली हलो बहुत प्यार बढ़िया से देख के बतियौला अरे बढ़िया से बतियनी ही ना ई तो हमहू पाका कहता नहीं आज गंगा जी में कूद गई अरे भाई हां सब देख लिया बहुत एगो लड़की के चक्कर में अपन जान देबो तू तो का करी ना ई तो का रहते हुए फोन कोई नहीं फोन उ स्विच लड़की ऑफ नहीं तो बताओ दूसरा से होई लेकिन होई तार कहीं धोखा नानु दी। ना ना धोखा ना दिया देखिया ए बबुआ ना ऐसन होला। ना ना रुको फिर से खाली लगावत नहीं ठीक है बा लगाओ मारो कहीं तू डराई मारो कहीं दूसरा के लेके भाग जाओ बा तू हूं का है ई सब कौन ठीक बा अभी कत्ता देरी भइल आवते नहीं त का मोबाइल कोई स्विच ऑफ बा बतियले बानी नो मोबाइल स्विच ऑफ हो गइल बा 10 मिनट और रुक लेट ना होला एक बा अच्छा ठीक है बा 10 मिनट तो हमनी का सुनते बनी जा। आ तो होखे तो 10 मिनट सुनत तब भइल ना नु अच्छा ठीक है बा देखो कब ले आवेले राहु घाट में केहू आदमी जन लौकेला तो नहीं कहेला आदमी के फलाना बताओ आवत या मिले तो मेन रास्ता से आई अरे तो साइडो से के कौनो रास्ता साइड से आई के ना जाओ खेत खलियान कौनो रास्ता से आओ लेकिन आओ पड़ी जैसे कि समय ढेर हो गई अच्छा ठीक है बा 10 मिनट और देख ले जा। चल सुन ए पूछ लेकिन उ ई इतना देख हम तार बियाह करवा दे लेकिन उ कोई के जाने के ना चाहिए। देखो हम की करा से बोला बस तू मत कहियो ना तो हम कोई ना हम चल हमर तो अपने डर लागत हुए तो नतिया हम मर्दो जानी तो मारे लगी हमर हम ससुर केहू बताइबे ना करम तू चल ना ठीक कह तारू चल डर लागत डेरा मत डेरा उरा के चलबू नु तो कोई देखबो कर तू तो एगो बेगो ले ले बड़ के कोई तो मंदिर में पढ़ाई होते हुए झूठो हम बेग अच्छा तो तू चल जन होई तन देखल जी चल हां चल डेरा मत अच्छा अच्छा इहे होई। हां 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 बढ़िया। अरे डर लागो तो यही हाथ में आदमी के जुटल बड़ कोई दे तो तो आई ना भरोसा का हो का सुन हेने का हो ई बताई रौदा हाथ ना आदमी के बोलैले बानी कोई जाके इनके घरवा कह दी त कहाँ आदमी बा दोस्त थोड़े लोग अपन जिगरी दोस्त थोड़े अरे भाई बड़ी लागे तन खराब हो पकाल के बरवा बोलो माने मुंह से खराब लागत अरे, दाढ़ी ना पकेला अरे लागो तन चेंगड़ा निहन कजन कोई दिन बुची के अरे हम ना कहिए न। भाइये के बराबर भाई बानी। हरे। टोले महल्ला के हम हई हां ठीक आओ है आओ कौनो दिक्कत नहीं खे। अब फोन लगावो तनी कोबे ले मोबाइलवा कहे मम्मी स्विच छीन बताओ ले बिया मोबाइल कि और से इनकरा से करेला फोन इनकर अरे मरा हमरा छीन तो ले खुदे नहीं खे मोबाइल हम का करी इनकर मरा छीन ले और जहां बताऊं लोग कुल मोबाइले छीना जाता है ए भाई कैसन हाला होता हो का कुछ भइल बा का 10 बजे टाइम देले रहो हमें ना कुछ भइल बा का बबुआ ना ना कुछ ना कुछो भइल नहीं भइल। है यही तरह तो नहीं हमने के तबे से खेते में ले देखत हई भाई का हो गेल मंदिर ना ना में कुछ नहीं के भइल बैठो रहिए जा ओइ जा खेत में सो अरे पूछो ना के भाई का भैया जाने के नहीं भैया कुछ भइल नहीं खे। ना ना हाला नहीं खे भाई। के बच्चा जाई जा घरे ऐसे मंदिर में आज बने घूमे उमे खड़ा अच्छा ई सब अपने परिवार हां अपने बात। ई भैया हन हमार चल ठीक है हम मारे मत कह हम ई भैया हन हमारा हिंकर मतलब पति हम भाग अच्छा अच्छा आई दिन जब मन एही बात नहीं खे ना ना जाई सब कोनो बात नहीं है चलो हमने के अपन काम कइल जाता कुछ बात नहीं चल जा ठीक है हम डेरा गनी जे कि बताओ ना गाँव बात नहीं ठीक है जाई सब कोनो बात नहीं खे। यही चिंता बनी है। हाय ओ दादा को बीच में आ जाता ही जाई ऐसे कहा तो कम आदमी लेके आई रहती तो मार कम तो का हाल भाई अपने हड़े तो निपट का बा लोग ताक के आदमी बुढ़िया ते घर से लागत रहे करा का ही लोग भेज हां हमनी के जाते हैं क्या ए जीरो रही नहीं का तू अपन करे के बा
आलो वाले या लो बोला हम तो घूम के आए चलो ठीक बा माने कोबे ले फोन लगावो चला तो मोबाइल स्विच ऑफ का हो हमरो के रोल नहीं के जतारा बिना बात समझ खाना पीना कुछ नहीं के मिलत घर हमर भैया जान गइल बड़न बहुत प्रॉब्लम आज हो खइलू हो कि ना 3 दिन से खाना नहीं के खइले देखत नहीं 3 दिन से कसम दोबारा पहले गइल नहीं बानी ना अच्छा चलो ले आइल बनी खाना चलो हो वाला तो यार ए बुच्ची, व्यवस्था ले आइल का भइल चला कल जब बियाह को करना तो केहू देख ली हां ले आइल बनी मोर व्यवस्था ठीक है बाटे ठीक न आई बताई ये चुनरी उनरी कुछ नहीं खिलिया बा कुल ले आइल बनी तो चली मंदिर हम तब ले चल जाओ हां केने बा चलो का सोचे ताड़ू देखा माई बाबू के मुंह मन देखा प्यार रही तो पूरा जहान रही आ जब कमयाब हो जेबू न इतना बढ़िया यहाँ का सुंदर बानी एकरा ले बढ़िया तार माई बाबू खोजी का पहले बताई ना चलो माई के समझा का हो दो हमर ना हाँ हम तार माई के समझा दे चिंता मत ले बा रह सुना ना कैसे तो कहाला खिसा भइल बियाह हमरे करब का केहू बियाह हो जे तो कुछ ना कही कही केहू कुछ सब कोई ना माने करी। जाने लगे का हो केहू कुछ ना करी हमने का बानी जानू ये बताओ तार बड़की दीदिया के दुल्हा इनके लिए ढेर सुंदर बनन ओसन के खोज के तोहर को दिहन जा अभी जानते नहीं कुछ चलो चलो चिंता मत आगे कर कोई नहीं, चलो। बेचारी का करम चलो, चिंता चलो, करत चली, चली। चिंता मत कर हम ना तार माई के चिंता समझा चिंता दें। कुछ नहीं के करे के हमने का बानी जा खुद तारा लोग का चिंता नहीं के करे के हमने का बानी जा कौन चीज सोचत हो कुछ सोचत हो ना ये हमरा के मिल जाए हमरा के सब कुछ मिल जाए तो चलो तब ये चलो बात ये सुन तारे को समझात नहीं है ना तो फिर पछताई चले का मंदिर में बला ही बानी हाँ, अब तो जोन काम मंदिर में बता बड़ा ही तंदारवा चला अंदर में चलल जाई हां चलो हो गेटवा बोल खोला लग जी। गेटवा खोला हम बोल लाग लो हे भोले बाबा चलो, जैसे चलो, अपन चलो। ननद के शरण में लिए वैसे ही हम जिंदगी भर इनका प्यार सलामत रखी हम जगह तो ठीक है बा केहू बात ना है आराम से अपने में गाँव ना देखी का चल बोल लाग लो हे बाबा जी। दुर्गा जी के मंदिर है हां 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 गोड़ लागले लोग का गोल लागी अब भाई बेगा रखन है हां बेगा एगो काम कर लो तारा तारा लोग अपन कार्यवाही पूरा कर लो कपार बोल ना ये बाबा जी सिंदूर निकाल हां हां ले बाबा जी निकाली हां हां निकाल बड़ा मेहनत से लियाई बनिया करा के डाल के नो चलो मेहनत से ले लो तार मेहनत कामयाब हो गई हां मैं कह रहा हूं चली हाय भगवान के दोनों आदमी मिल के गोल लगी गोड़ लगा लो बोल लाग चल लगी। बोल लाग लो बोल लाग का रोत है बुची जो माई के समझा दिया अरे हम माई के समझा दे तू चिंता मत कर जब तार प्यार मिलिए तब रोएगे में का आए अब चुप कराई लोगा और वाला धोला से कोनो फायदा नहीं चलो जा ऐसा से नहीं करी सब रोएबू तो कोई गांव वाले जाके हां जल्दी चलो जा चले के चले हमरो जाए के बा चले के नो चल अपने घर दुआरे चलो बाबू जा होतरे अपने घर दुआरे चले के चलो अरे हमर बाप चलो जा रउआ कहाँ जाता नहीं अरे लौड़ा हमर काहे के धरतनी जी देखी दहिया पकला से मत जानी हम रघु से एकदम कोमल मिजाज बा हमार चुप रही अरे बाबा